बाबा तो विश्वकर्मा के महिमा महान बाटे। बाबा तो विश्वकर्मा के, बाबा तो विश्वकर्मा के महिमा महान बाटे। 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 सब कर कारण सवारी ना, सब कर कारण सवारी ना, जानत जहान बाटे। बाबा तो विश्वकर्मा के महिमा महान बाटे। बाबा तो विश्वकर्मा के। अभी आप सुन रहे हैं न्यू गुरु कृपा ऑर्केस्ट्रा ताजपुर समस्तीपुर, जिनके प्रोप्राइटर हैं गौतम बाबू। मूर्ति बनावे के शक्ति इनके कृपा से होला। एक दिन याद कइले इनका के बाबा भोला। मूर्ति बनावे के शक्ति इनके कृपा से होला। एक दिन याद कइले इनका के बाबा भोला। इनका कीर्ति के अभियो तक, इनका कीर्तियों के अभियो तक लंका निशान बाटे। बाबा तो विश्वकर्मा के महिमा महान बाटे। बाबा तो विश्वकर्मा के। विश्वकर्मा बाबा के अजबे निराला खेल हो। महिमा से इनका चलेला बस गाड़ी और रेल हो। विश्वकर्मा बाबा के अजबे निराला खेल हो। महिमा से इनका चलेला बस गाड़ी और रेल हो। इनका के पास अंबर में, इनका के पास अंबर में पूरत विमान बाटे। बाबा तो विश्वकर्मा के महिमा महान बाटे। बाबा तो विश्वकर्मा के। आप सुन रहे हैं न्यू गुरु कृपा ऑर्केस्ट्रा ताजपुर समस्तीपुर। 17 सितंबर के दिना होला इनकर पूजनवा। भक्ति के भाव में ही करेला लोग भजनवा। 17 सितंबर के दिना होला इनकर पूजनवा। भक्ति के भाव में ही करेला लोग भजनवा। पूजा के थाली लेके लोग, पूजा के थाली लेके लोग भारत